पेन माटी भाटाती तमार सामू कुटेन मन। तम की महाराज काई केरोच करताणी। एवढी घणी सोय करच। तमार समोर वात छे जाई, हमार ओडी जिंतुरे समोर वात के जाऊ छु। याडी बापेन माटी भाटाती कुटो। भाटाती कुटन मार नाकोन पच देवारा फोटोन पच आरती उतारो। काई कामेर आरती हो? काई कामेर अगरबत्ती? हो पच। सासू मरगी तो बोडी रोवा दारोदार। वा, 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 ए। पीक मरगी केताणी मनेम केऊ कर। वा, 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 वा। ए बोडीरो आवाज रोतू सेती मोठो। याडी बापेन माटी भाटाती कुटो। फोटो। डोकरारे हाल पच देखे जायनी। वा, वा, वा। बोडी भांडा येन का मोत आयनी। वा रे भाई बोला। ए धक्को मारो छोकरा डोकरा गुले मा तुटो। ए मर जाए पदेवा रामा फोटो। याडी बापेन माटी भाटाती कुटो। मर जाए पदेवा रामा फोटो। आहो। सासू मरगी तो बोडी रोव धारो धार। भीक मरगी केताणी मनेम केऊ कर, घंटा भर तो रोय बाळे लगू। पच वेगी न काम। हो। भानगड वेगी। डोकरी मरगी। माटीर डोकरा ससरो मरगो। अब बुडो बुजुर्ग मनक्या मरगो। मर जायर बादेर माई पच डोकरी हाल देखे जायनी। पच एवढी चिंतन करू कर बेटी, मार याडीन मार भाई बाटी घाल रेच कोनी, दुख रोच, काई रोच, काई नी। चिंतन करे लाग रोज। 4-6 महिना चले गेन, येरो बी ससरो आळगो। ई डोकरी नकाम वेगी, ऊ डोकरी नकाम वेगी। वाह। पच एक दन ओर मालकेन कच नी एक लागो। मार याडीर सारी दैन वेरी वे, पच तू ली आत, आपण डोकरीन मार याडी दोई समदण समदण बेटी रे, म आचो वारू करन खराव करियू। बस। सेवा करू करू छु। ई वागडा गोन लियाय सासून। वाटेन लेन चलारो पण घरे जायस्ताणी ओर गॅरंटी छे चा की बचिये करन। घर लान छोड दिनो। मनक्या, मनक्यारो काम करू करच। घरे माहेर काम मनक्यान मालम रेनी। पची वाघण काई करे लाग। ओर याडीन आचू वारू खराय लाग। अन ओर सासून जको शिळे टकडा दे लाग। ताजा लट डोकरी जको सुकान लकडी वेगी। अन सासू मरेनारी जेर गॅरंटी जको ताजा लट वेगी। जन छोरा कच मार याडी ताजा लट वेती कला अन सुकान पार वेगी। अन मार सासू मरेनारी गॅरंटी कोनी ती घरे ताणी जाय करन जको ताजा लट वेरी। भानगड काई? डोकरी कन जान वेगो या। तोन काई बीमारी लागी, का तोन काई चिंता लागी, तोन काई छ, तू अतरा सुकान का लकडी वेरी छी? काई कोनी बेटा कला, छ जको ठीक छ कला, मग कशेन को काई, काईच कोनी की, ओन लागो कुचू, तो जी बोडी देरी छ कोई the कोनी। ऊ के लागो डोकरी काई केनी, घरे माई काई चालो तो काई कळेनी, पण ओर एक तांडरी कन जान बेसगो, ओन कच राणीन। नी एक लागो, कला काई? डोकरी आपण कला का मरेनारी छ कला, घरे हांगी ये, मुती कला, येर मन काई वाळो छेनी रे बापू कला। तोन पटत तो तू कर कला। पच काई करे? आई जवर घाण कोनी करी तवर मन लागरोच की मुंडी भाटा पटकन मार नाकडू करन लागरोच कला। सोतार तांडरीन कच। जन कच या मरी कला। ई वात भक्कम दनेर मार पेटे म ती कला, पण तू भांडीस करन म तोन केरी ती कोनी कला। पण आज काई भगवान बोलो कला तार मुंड। हो। येन कळो अर कला आतच पाणी मररोच। पच आज रातोना डोकरीर काटो काढेच कला। पच ये समजण समजण काई कर रोजी। खालन आपापणी बाजे जान सो जाव। अन जे दन काई डोकरी भाटा पटकेरच, वो दन छोरा कानेम किया डोकरी या। आज मार सासूर बाजे तू सो जायस, तार बाजे मार सासून सवार देस। बेटा हानू का, यूंच कला का सात बारा फेरफार करेरच कला आपणे नाव। सात बारा फेरफार करेरच। बस वो दन डोकरी वो दोई जेर जको सोती ती, पण वो दन आप छोरा के दिनो। सात बारा फेरफार वेगी, रातेर 12 वाजता उठे दोई जणा, होळो खसोडर माटी भार गो। ई कच, ए, तू थांब कला, ओन गॅरंटी छे चा, ई मारो मालक आयन, मारे याडी पटक दिये कला। तू थांब, म करू छु कला काम। ऊ के लाग, तू नानक्या सो भाटा लाई, डोकरी पटकी, डोकरी मर कोनी, तू घालीस परभाती जेले, म मोठो सो लावूं, एकेच भाटाम डोकरी काम काढू छु, तू मार कामच नको। कोनी, कोनी कला, म करू छु कला, बरोबर, तू गच, गच कला, डोकरी उठ जाय। भार गी होळो खसोडन के, ये 10-20 किलो भाटा लाई वठान। अन एवढी केतो, देख बन, मार सासू मत पटके, डोकरी देखन पटके, डोकरी। ओन मालम नी रोज डोकरी कत सोव जको। हा, पच, पण ऊपर पामडी सुद्धा मत काढेस कला ओर मुंडो पण देखेर कोनी, कारण मुंडो देखेची जात बोल खणी आव जाव। लाईन पटकी ऊपरे ती, आबू 80-90 वर्षे डोकरी, वचच काई हूँ। एके भाटाम जागच, नोजो फडकीर माई गुंडाळेन काळी धारेर पोताम घाले, रातेर 12 वाजता। क्या कोनी कीदी, क्या कोई क्या कोई कोनी कीदी, हूँ कोई कोनी कीदी, कसेन करसु? माई जोर रामच छेचा नी। अनु के लागो, मुंडो ही मत बगाड के लागो, मुंडो पण कोनी देखेर के लागो। काळी धारेर पोताम घाले, मुंडो बांधे, दोई जणा नदी पर लेगे। अब के लागो, नदीर माई बेरान फेक दा ओढी ले जान। दू थडी भरन चली जारी, काटे भुबरन दोई जणा फेक दिने। येन लागो, म तो अब बस गुलगुल वेगी। आ मार याडी सन म छू के लागो। आसो आनंद वेगो बोडीन, वो काटे भुबरन सासूबाई पुरा डुबुक गेल्या, सासूबाई पुरा डुबुक गेल्या। जन माटी हाण्या अशी का, हे कळन तुला घरी गेल्या। तोन कळे आब के लागो घरी गेल्या। हा। वन काई कळरो कोनी। सासूबाईचं पुरात वाहून गेलं मडं, जन माटी का घरी गेल्यावर आधी कोण रडं। अब तू रोईची म रोईची जुक देखा के लागो। येन काई मला। आव गे घर, ई गचप गो घरे माई देखली तो डोकरी मुंडो, वा, मार डोकरी सुतीच के लागो मस्त। अन कन जान सोगो। अन येन कत दम निकळरो जी भार, सडा सारवण यूं कर, तू कर लगे। अन वो माटीन कच, ए, ओ पहाट फुटली दुहा गाय, पहाट फुटली दुहा गाय, उठती दन निकळे टाइम आगो, गावडी दूध काढा, आपणी चा पाणी करा, बंदी रात चलेगी। ई बरकारी भरा, पहाट फुटली दुहा गाय, पहाट फुटली दुहा गाय। ई पट्ट्या घरे माईती वचकळ नाय का, या पट्ट्याची के लागो घर रात माय। म तोन केरो तो के लागो, म पटकू छू करतानी, तू करना की के लागो घोटाळो। हा? म पटको, म डोकरी पर बरोबर पटकाळे तो के लागो भाटा। पण तू छोड दिनी डोकरी, तार याडी पर पटकना के लागो, मार याडी घरे छ के लागो। नाही, तमार साम कोनी वे हानू समजा। हो। एवढी डोकरी चिकणी चाकणी छ। हो। दररोज पकू पडছে नी? जेतीच भुरिया चून दूर ना केमती। कारण कुछ याडी बापर सेवा मने भावे ती करो। बस, दनियार माई सारी मळ जाय। जेरे घरेम दळेंद्री छ, पण घरेम याडी बाप छ, वोरे सरीको श्रीमंत कोई छेनी, अन करोडपती अब्जोपती वे, पण याडी बाप छेनी, वोरे सरीको भिकारी कोई छेनी। हो, याडी बाप काशी तीर्थ घरच, कती जायेर गरज छेनी। कतीच मत जाओ तीर्थ यात्रा न। याडी बापेर घर सेवा। पुंडलिक भक्त देखे नी आपण, पुंडलिक भक्त, बाळ श्रावण, याडी बापेर सेवा करतानी आज आपण आदर्श देन जामेले छ मेरे सज्जनो। पण समाज वेगो, पण डोकरार हाल देखे जायनी, बोडी भांड येन काम होतायनी। धक्को मारो छोरा डोकरा गुले माईती तुटो। आते ती तुटो, आ बुडो हाडू जुटच काई। डोकरार दैनीन वान छेनी। पच काई करेला? घरे माई दोई जणा शिरा पुरी खावा। वा, वा। कोठा माई डोकरा बगाईच खावा। बोल, बोल। डोकरा कच काय मारो नसीबा फुटो। मर जाए देवा रामा फोटो। याडी बापेन माटी भाटा दी कुटो। मर जाए देवा रामा फोटो। घरे माई दोई जणा शिरापुरी खाव, कोठा माई डोकरा भूको बगाई खाव, कनाई कनाई शिरापुरी खाव, कनाई कनाई बुमलार खोडी करन खाव, अन डोकरान वास आगर प्रति ढाक, अरु बुमलाज भडाऊ ये घरे भुजे, तो सात आठ घर वास जावच वरो, उदबच काई, जन डोकरा वत थाटी वजाव कर कोठार माई, आ मन आवच काई को मारे सम, वर सम काई आयनी। हो, मार बेटा आपणो सैतान मार कॅसेट देख मेले होतो। हो, पूरे भारतेम फेमस छो कॅसेट। हम छैचा कुणसी बेटाम, हम राचा ढोरूर कोठाम। तमार समोर कोनी हो ना? तमार समोर बोडी घणी आछी छ। देख नी डोकरी कतरी कतरी ताजा वेरी जाती री। हा, हा, सोईच जण छ नी। सोईच, सोईच। कारण खेच शिरापुरी खाव, पण डोकरा भूको बगाई खाऊ कर। हो। पच डोकरा मरो जको दोई जणा देख लीधे। हा, हा, हा। भाई गरबड दिया गाडी खादे पीदे। बोल भाई बोल। अरे बाद माटी पचा रोए ना छूटो। मर जाए देवा रामा फोटो। याडी बापेन माटी भाटा ती कुटो, मर जाए देवा रामा फोटो। आहो, डोकरा मरगो जको दोई जणा देख लीधे। मन लागो डोकरा मरगो। अब बो बाटो कराचो तो आपणे बाटी खायन चान्स छेनी। मरगो जेन नु ढाक दिने, आंगाडी शिरापुरी कीदेन, खादेन, पच बरकायन सुरुवात कीदे। डोकरी डोकरा मरगे करन। हो। तो मेरे सज्जनो, याडी बाप देवे समान छ। ई संस्कृती टिकान रखाडो, नहीं तो आजकाल जमानेर माई बाप निस्ता काम क्यों रे को कि बेटा धासन जावसन गदड़ी पकड़च, जन बाप घर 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 आणो करच, काय रे? छोरान काम केन जाणू तो धासन आवच डीले पर, धासन कोनी आवतो। अरे बचपणे संस्कार आछे दो, आछे वळण लगाओ, तमार वळण आछे रखाड़ो, तमार बाल बच्चा आछे रिये। हो, नी तो बोल मत रे। तारो पिता छ, बोल मत रे, तारी माता छ। बोल मत रे, तारो पिता छ। बोल मत रे, तारी माता छ। बोल मत रे, तारो पिता छ। बोल मत रे, तारी माता छ। ओर खुशीम जलम लीदो, ओर प्रेमेर पाना पीदो, बचपणेम गोदेम कूदो, हंग मुतन गाण कीदो खरोखर रे, माता पिता छ। बोल मत रे, तारी माता छ। बोल मत रे, तारो पिता छ। बोल मत रे, तारी माता छ। नव नाडीर दूध पराई, झोळी घालन तोन हलाई। वा वा। गोखी साडीर पदरे माई, मत कर रे वोन पराई खरोखर रे, माता पिता छ। भूल मत रे, तारी माता छ। भूल मत रे, तारो पिता छ। भूल मत रे, तारी माता छ। बोल मत रे तारो पिता छ, भूल मत रे तारी माता छ। अरे याडी तोन जन्म दिले रे राजा, तोन कशे प्रकारती नानक्याती मोटो किदी? ओर कुशीम जन्म लिदो, ओर प्रेमेर पाना पिदो, बचपणेम गोदेम कुदो, याडी बाटी खातू खातू तू जर संडास कर दिनो तार केळस कोनी किदी। यूज उठी गडबड गडबड वजी साफ सुथरा करतानी वजी बाटी खायेन लगी तार केळस कोनी किदी। अन आब तो आपण काई करता, डोकरी डोकरा घरेम हांगेन लगे मुतेन लगे। दी बजलार बिल्डिंग जरी बी तो ओर बाज कतरच कोठाम। तमार सामू रेनी। टांगे? हो, कोठार माई रच कोठाम बाज। पच कोठा माई बाज। वो काई सदेर रच काई? कोठा कशेरो बळदेरो, बळदेरो कोठा हो मग घणी जंजोडी। शेलोई पीगी सुकागी सारी कुडी। बळदेरो कोठा। पच नव नाडीरो दूध पराई, झोळी घालन तोन हलाई, गोखी साडीरे पदरे माई, मत कर रे वोन पराई। याडी बापेर अपेक्षा रच, नानक्याती मोठो कर्या, बेट बेटा मोठे वे जाय, नोकरीन लाग जाय, आपण वय वृद्ध वे जाय, आपणे बेट बेटा आपणेन बुढापणेर माई पोशिये, ई अपेक्षा रच। पण अपेक्षारो भंग जर वेगो, तो याडी बापेर एक एक वात ध्यानेम आवच। काई करा? बचपणेर माई न देतानी मार नाकती जको आछो रेतो। हो, हनु कच। ईज कोनी, ऊ माता काई करच बारीक बाल बचार। साज सुंदर तोप चढाई, टिळा काजळ कुंकू लगाई। वा वा। बुरी नजरेती तोन बचाई, राई राळो वारवताई। खरोखर रे माता पिता छ। भूल मत रे तारी माता छ। बोल मत रे तारो पिता छ। भूल मत रे तारी माता छ। या साज सुंदर तोप चढाई, टिळा काजळ कुंकू लगाई, बुरी नजरेती तोन बचाई, राई राळो वार फेकाई, खरोखर रे माता पिता छ। भूल मत रे तारी माता छ। बोल मत रे तारो पिता छ। भूल मत रे तारी माता छ। तो माता काई करत बचपणेर माई साज सुंदर हांगोळी स्नान करनाके डाग डागिना घाल दिये, भरजरी साज डीले पर घाल दिये। बाल बच्चान काई कळच काई वरो? पण तरीही याडी जर राणेर माई चली गी, बेटान घर मेलगीच, राणे माईती गडबड गडबड आहे, अन आते आते बाळान उठालच काई? अंगाडी आये, हात पग धोये, हात पग धोलदी रे धोलदी, की अंगाडी जातानी चुलीन ठोकर मारिये। घरेम चुली रच नी। बरोबर छ का? का मारच चुलीन ठोकर? हा, डोकरीन मालम छ। हा। राणेरो लाग जाय, करन ते कतरा संभाळाचू, अंगाडी हात पग धोये। चुलीन ठोकर मारिये, अन पच जान बाळान वठाय। स्तनपान करावू करिये, लट्टाती काई, साडीर पदरेती काई, ओर नजर काढू करिये। मार बेटान काई न विचाय, अतरी देखभाल करच। हो, चुलीन ठोकर मारच, अन पछ मोठो काई वेगो, पछ यान ठोकरेर चेंडू करच याडी बापेन। हा, हनु करच। पच, अरे पण आपणे समोर आदर्श छ। देखो, याडी बापेर गळेन दोर, खांदे पर बठा मेलो नार, पुंडलिक किदो विचार, रोहिदासेर आयो घर। खरोखर रे पुरावा छ। बोल मत रे, तारी माता छ, बोल मत रे, तारो पिता छ, बोल मत रे, तारी माता छ। पुंडलिक काई किदो? वयवृद्ध याडी बापेर गळेन दोर लगा मेलो छ न तांडरीन खांदे बसार मेलो छ न कत जारो छ? तीर्थयात्रान। पण योगायोग भगवानेर करणी ओ पुंडलिकेरो मुकाम रोहिदास चांभारेर घर वेगो। पण आंग रोहिदास चांभार काई काम कर मेलो? याडी बापेर झरोका घरेर माई छ, भीते माईन सुराख पाड मेलो, चोटीलार दोर बांध मेलो, मुंडीन झटको देतो जाव, याडी बापेर झोका हलातो जाव, अन काम करतो जाव। अन ई वोत मुक्कामे चलेगो पुंडलिक, याडी बापेर गळेन दोर छ, तांडरी जान जवान खांदे बसार मेलो छ, अन वोर घर मुक्कामे चलेगो। देखो वोतेरो वातावरण, कलागो, ई काई सुंग छ? कलागो, मार याडी बापेन एकुलतो एक बेटा छू, दुसरो कोई सेवा करेवाळो छेनी। काम धंधो करणू लागच अन खायेन मळच, याडी बापेर सेवा करणू लागच, करतानी चोटीलार दोर, याडी बापेर झरोका बी हलाव अन काम बी कर। ई वात, ई वोतेरो वातावरण, वो पुंडलिक देख लीधो, काई होयांग? चोटी बार दोर बांधन, याडी बापेर झोळी हलान, पुंडलिक जारो तीर्थेन, मारो रपिया दे दे काशीन। खरोखर रे माता पिता छ। भूल मत रे, तारी माता छ, बोल मत रे, तारो पिता छ, भूल मत रे, तारी माता छ। पुंडलिक किदो विचार, भीमा चंद्रभागार तीर। वा, वा, वा। याडी बापेर सेवा कर, पांडुरंग हुबो ओरे द्वार। खरोखर रे देव हुबो छ। बोल मत रे, तारी माता छ, बोल मत रे, तारो पिता छ, भूल मत रे, तारी माता छ। रोहिदास चांभार चोटीला दोर बांधतानी याडी बापेर सेवा कररो छ। पुंडलिक देखलेर बाद पुंडलिक किदो विचार, भीमा चंद्रभागारे तीर। याडी बापेर सेवा कर, पांडुरंग हुबो विटे पर। ओतेर वातावरण देख्याय अन घर आताणीन याडी बापेर सेवार माई मगन वेगो। सेवा देखतानी भगवान परमात्मा द्वारे पान उभरगो। धन्य पुंडलिका, तू याडी बापेर सेवा किदो छी, म तोन प्रसन्न छू, काई मांगेर जोक मांगल। ऊ केलाग, मार याडी बापेर सेवा संपेस्तानी म काई तारे सामू आवूनी, याडी बापेर सेवा संपे जना म तोन बोले नाही, तू भगवान छी देव छी कुण छी जोक देखियूं। हो, वीट भिरका दिनो, ये पर हुबर कलागो। आजही पांडुरंग विटे पर हुबो छ, आज हाल ओर याडी बापेर सेवा संपी कोनती। हो, अतरी सेवार माई ताकद छ। ईज कोनी क, ऊ देखस रावण बाळ, याडी बापेर डोली वठान, चलो जारो काशी तीर्थेन, आसो बेटा रतनेर खान। खरोखर रे आसो बेटा छ। भूल मत रे, तारी माता छ, बोल मत रे, तारो पिता छ, भूल मत रे, तारी माता छ। देख श्रावण बाळ, मारे करता मार याडी बापा आंधळे वेगे करतानी ऋण फेडे करता काशी कावड किदो आणि डोलीर माई बसारन तीर्थ यात्रान ले जारोस। पण वनखंडेर माई याडी बापेन तरस लागी, पाणी पाणी करन व्याकुळ वेगे। श्रावण के, श्रावणा हम मर जाया रे, तो लोक नाम रखाडिये। वनखंडे तीर्थ यात्रा करता लेगो न मारन डिगरे करता किये, तू पहिले पाणी परा। वाट भुलागी, चकवा लागेरी वेगो, एक भयानक जंगलेर माई सपडागो। एक झाडे हेट बसार दिनो याडी बापेन, कावड काशी ओ झाडेला टांग दिनो छ, अन झारी लेताणी पाणीरो शोध लगारोस। पाणी कती लाभेनी, दूर चलेगो छ, होटो फरन देखच, मार याडी बाप कुणसे झाडे हेट बेठे छ को पत्तो लागेनी। पण ठाले हातेती कू जाऊं, आंग गो, एक पाणीरो सरोवर लाभो। ओ जातानी पाणी पिलदो, झारी धोतानी पाणी भरन ले जायचं, बुड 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 झारी आवाज आय। पण वो टाइमेन दशरथ राजान वशिष्ठ मुनी केमेलो तो, तू जीव मारेशी तो जीव पैदा वेवाळ कोनी कलागो। शारदोन शिकार धुंडो, कती लाभी कोनी, दन डुबेरो टाइम छ, आता शिकार पाणी पियेन आय करता आणि झाडे चढन बेठो रो, शिकार करे करता। हो, अंधार पडगो आणि झारीर आवाज आते बराबर शिकार पाणी पिरीच करतानी बाण छोडो। वो श्रावण बाळेरे छातीम जान लागो, हे राम करतानी हेट पडो। ओन लागो म शिकार केतानी बाण मारो छू, पण मनख्यारो आवाज कु आय? गडबड गडबड उतरो, धाटो जान देखो तो श्रावण बाळ। वो दशरथ राजा श्रावण बाळेर मुंडी मांडी प लेतानी माथो कुटकुटन रोय लागो। पण श्रावण बाळेन लागे लागो, मारी याडी बाप तरसेती व्याकुळ वरेच, म तो आ पाणी जान परा सकूनी, पण म मरगो तो बादेम काई विये करतानी प्राण जायरे अंगाडी गडबड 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 ओ दशरथ राजान कच के, हे मामा, मार याडी बापेन काशी यात्रान ले जारो तो, वन खंडेर माई तरस लागी के झाडे बसारा निकराय छू, म पाणी ले करता आयो तो। बस, आ म तो जा सकूनी, पण तू झारी भर अन पाणी ले जान परा। मात्र बोलेश मत, नी तू पाणी पीवो कोनी करतानी। हो, जणू श्रावण बाळ कच, मामा मन कोनी कळी रे। वेरण गाडी मामा। मन कोनी कळी रे वेरण गाडी। मामा मन कोनी कळी रे वेरण गाडी मामा। मन कोनी कळी रे वेरण गाडी। झाडे परिया मेलन आयो रे। वा वा। कांदेरी कावेरी झाडे परिया मेलन आयो रे। कांदेरी कावेरी। झाडे परिया मेलन आयो रे। कांदेरी कावेरी झाडे परिया मेलन आयो रे। कांदेरी कावेरी। पाणी लान परा मन केते रे। पापन मारी एवढी पाणी। वा वा। लान परा मन केते रे। पापन मारी एवढी। पाणी लान परा मन केते रे। पापन मारी एवढी पाणी। लान परा मन केते रे। पापन मारी एवढी। जसी हरणी पाडस छोडी रे, जंगल झाडी पौडी जसी। हरणी पाडस छोडी रे, जंगल झाडी पौडी। जसी हरणी पाडस छोडी रे, जंगल झाडी पौडी। जसी हरणी पाडस छोडी रे, जंगल झाडी पौडी। मामा मन कोनी कळी रे, वेरण गाडी मामा। मन कोनी कळी रे, वेरण गाडी। मामा मन कोनी कळी रे, वेरण गाडी मामा। मन कोनी कळी रे, वेरण गाडी। मामा मन कोनी कळी रे वेरण घडी। झाडे परिया मेलन आयो रे कांदेरी कावडी। पाणी लान परा मन केते मार बाप याडी। हो, जसी हरणी पाडस छोडी जंगल झाडी पाडी। वशी मार याडी बापेती आप ताटा तुट वेगी। म पाणी परा सकूनी मामा, तू झारी भरन पटकेशी लेजो आणि मार याडी बाप व्याकुळ वेरेच। जनुन लेजान पाणी परा हनु श्रावण बाळ ओ दशरथ राजान केरोच। आणि दशरथ राजा माथो कुटकुटन रोची, माती काई एवढा अपघात हुयो, काई अपराध हुयो। जना ईज कोणी उरेन कच, बाळ श्रावण बोल रे सवाल मामा। कर सुनो। बाळ सरावण बोल रे सवाल मामा तोन। तरस लागी रे मार याडी बापेन, वन खंडेम छुटो पराण, तू पाणी परा जान। म जाऊ नी, पण जातू आयेनी, मार प्राण चलो जाय, पण गडबड गडबड। दशरथ राजान ओर कहाणी केरोस। मामा मन कोनी कळी रे वेरण घडी, झाडे परिया मेलन आयो रे कांदेरी कावडी। पच बाळ सरावण बोल रे सवाल मामा तोन। तरस लागी रे मार याडी बापेन, वन खंडेम छुटो प्राण, तू पाणी परा जान। तारो काई दोष छेनी। मार नसीब मन आते ताणी लायो, मारो कर्म आते ताणी लाय। हो, मार हात टाइम येतो तो, ई मोत परमात्मार हातेर लखी हुई वेती ती, तारो काई दोष छेनी मामा। बस। पण मन क्या केनी केनी दोष देऊ करस। हा, ऊ माटीन बलान लेगो वेतो तो न एक्सीडेंट वेतो। दोष दसे नी मन क्या केनी। पण तारो काई दोष छेनी मामा, मारो कर्म भगवान परमात्मा लखमेलो आणि वो ठिकाणी आतानी मन तार बाणेर शिकार बनाय। तू सीधो जो। आणि वो टाइमेन दशरथ राजा झारी भरन गो, ओन के दिनो, तू बोलेस मत कला, जर बोलीस तो पाणी कोनी पीव। आणि वो टाइमेन ऊ गो ढेर पाणी देरोच, पण पाणी पियेनी याडी बाप। ओ केला, श्रावण, अरे तू हमने तीर्थ यात्रा कराय करता लायची बेटा, आणि तोन पाणी पाणी करतानी हम पाणी मांगे तोन त्रास वेगो, तू गचप पाणी देरोची, बोलेस नी, जर बोलीस तो पाणी पिवाच, नाही हम पाणी पिवाळ छेनी। हो। तू जर बोलो हमाती तो पाणी पिवाच। अब श्रावण बाळो तळार काटे वोतच प्राण छोड दिनो। ई झारी भरन दशरथ राजा पाणी लाय। अब बोलीसी तो पाणी पियेनी। पच नाईलाजास्तव बोलणू पडो। अन वो टाइमेन वो दशरथ राजान वो आंधी आंधा सराप दिने, जो बेटा कला तू हमारे बाल बच्चा ते हमने ताटातूट कीदोची, वोच प्रमाण तू जना प्राण छोडीस, जना तार एकही बाल बच्चा तार कन र कोनी कला। आणि शास्त्रेम लेख छ, जेरे चार बेटा छ, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, चार बेटा, जन दशरथ राजार प्राण छुटो, जन एकी वेत्ते काई मुंडेम पाणी घालेना, तो साधुर वचन छ। हो, केनी दोष न देणु बस, आपणे नशीबेन दोष देरो। म हमेशा कुछ एके ठिकाणी छ, मत दीजो केनी दोष करमेरी रेखा। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी। करमेरी रेखा न्यारी न्यारी रे, करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी। एक पिता रे पुत्र चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक पिता रे पुत्र चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक पिता रे पुत्र चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। एक तो राजा रे दरबार, दूजोड़ो हीरा पारखी भाई रे। तीजो बळदेर बेपारी, चवथोड़ो भिक्षा मांगणो भाई रे। दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी। करमेरी रेखा न्यारी न्यारी रे, करमेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी। आहा! मत दीजो केनी दोष करमेरी रेखा, न्यारी न्यारी। पण आपण केनी दोष देऊ कराचा। येर पगेती मारो सत्यानाश हो। केनी दोष मत दो। आपणे नशीबेन दोष दो। हो। कोई नशीबेती लखपती बन जावच, कोई नशीबेती भिकारी बन जावच। हो। पण ईज कोनी, एक याडी रे पेटे माईती चार बालबच्चा जन्म लिदे, चार बेटबेटान एक याडी जन्म दिनी। हो। एक याडी रे पेटेम चार बेटबेटा सपात गे, पण एक याडी चार बेटार घरेम सपाते नी। येर घरेम 4 दन, ओर घरेम 8 दन, ओर घरेम 15 दन, ओर फरू कर तमार सामू कोनी फरती वे हानो। एकादी बेटा पोसरे वे तमार सामू। हो, नी तो दी बेट बेटा काई हुए? भाव हिस्सा करलच, खेतारी हिस्सा, घरेदारे हिस्सा, ठाम ठिकर हिस्सा, बळद ढोर गावडी सग हिस्सा पाडलच। अन कोई कोई याडी बापेरी हिस्सा पाडना कस। हं? हाव काई? डोकरी एकडी तो डोकरा एकडी। आद वचेन भारत पाकिस्तानेर बाउंड्री। बेसो, बेसो दर्शक, याडी बापेर कथा सांभळो दर्शक, तमने संभळावू छू। हो। हो। अरे पेना हमार महिला मंडळ गीत गाती ती। अब तो तम गीत गावो छो क न गावो छो राम जाणे, पण पेनार जमानेम गाती ती, डिले पर शारा हुबरे जाव। अन आबोई गीत छन पेनार गीत, हमारी याडीऊन काई गीत बोलती ती। पेनार गीत केदू छू दी कडीर माई, अन आबोई बोलो तो केदू छू तमने काई? पूर्वीर गीत। राम मारो पति। लखन देवरिया। राम मारो पति लखन देवरिया। राम मारो पति लखन देवरिया। वन चले गो हरण परिया पापी। पसारन लेगो ओरे रथे परिया। जोगी पसारन लेगो ओरे रथे परिया। ए वन चले गो हरण परियो पापी, पसारन लेगो ओरे रथे परिया। पापी पसारन लेगो ओरे रथे परिया। आहो, पेनार गीत। राम मारो पति है लखन देवरिया, मन चले गो एक सोनेरी हरणा परिया, जन पापी बसारन लेगो ओरे। कुण केन लेगो तो? रावण सीतान लेगो, रावण। जबरदस्तीती लेगो नी? का सीता जबरीती गी ती? जोगीर रूप लेन जबरदस्तीती लेगो। हा। पच जबरदस्तीती लेजायेर माई अन जबरदस्तीती जायेर माई धरती आसमानेर बदल छ। रावण सीतान जबरदस्तीती लेगो, पण हरी मारो पति।